हेलो दोस्तों, नमस्कार। मैं हूँ रेखा उपाध्याय। अपने यूट्यूब चैनल पे आप सभी का स्वागत करती हूँ। आज एक बहुत प्यारा सोहर गीत सुनाने जा रही हूँ और सबको अच्छा लगेगा तो कमेंट में ज़रूर बताना। से जिया पे सुतली तिरियावा पुरुष ताना मारई पुरुष ताना मारई हो। धन तोरी माया बड़ी निरदनी या पियरिया नाही भेजई चुनरिया नाही भेजई हो। धन तोरी माया बड़ी निरदनिया चुनरिया नाही भेजई पियरिया नाही भेजई हो। इतनी बचन सुनी धनिया तो कोइलर से अरज करई कोइलर से अरज करई हो। कोइलरी माया गे खबरी जनव त्यू पियरिया लई के अवतिनी चुनरिया लई के अवतिनी हो। कोइलरी माया गे खबरी जनव त्यू चुनरिया लई के अवतिनी पियरिया भेजवतिनी हो। वहाँ से उड़लीनी कोइलरी आंगन बीच बैठई आंगन बीच बैठई हो। माया तोरे बेटी भइले होरिलवा पियरिया बे जबवती चुनरिया भेजवती माया तोरी बेटी भइले होरिलवा पियरिया भेजवती चुनरिया भेजवती। इतनी बचन सुनी माया तो मन में खुशिया भाई अखिया से आंसू ढूंढई की या से आंसू ढूंढई हो। कोइलरी घरवा में बेटा जी कर जिया पतोहिया बोलिया बोलई पतोहिया बोलिया बोलई हो। कोइलरी अमतऊ हई निरधनिया पियरिया कई से भेजबई चुनरिया कई से भेजबई हो। कोइलरा मतऊ हई धनिया पियरिया कई से भेजबई चुनरिया कई से भेजबई हो। वहाँ से उड़ कोइलरी बेटी आगे खबरी जनावऊ बबती या सुनावऊ बेटी समूह जावऊ हो। रानी तोरी माता हई निरधनिया पियरिया कैसे भेजई चुनरिया कैसे भेजई हो। इतनी बचन सुनी बेटी तो नया नया सुइया ढूंढई नया नया सुइया ढूंढई हो। कोइलरिया जुजऊ होतनी मोर बाबा पियरिया
लेके आऊ तनी चुनरिया लेके आऊ तनी वो कोई लर जाऊ घर हो तनी मोर बाबा पियरिया लेके आऊ तनी चुनरिया लेके आऊ तनी वो कोई लर भी नाही बाबा कमाई पियरिया कैसे भेजई चुनरिया के से भेज